गा, का होगे तोला? उठ ना, उठ ना, उठ ना। हाय दैया, मोर मांग के सिंदूर उजड़ गे रे, मैं का करों रे मोर दाई? हाय दैया, मोर मांग के सिंदूर उजड़ गे, अब मैं काखर नाम के मांग के सिंदूर उहे करों, भरों? वैसे तो पूरा रात परेशान करत रहिस हे रोगहा, लेकिन एकर जैसे कोई नहीं रहिस हे। माँ, पापा ऐसे कैसे फर्श में सुते हे? नाक में मिर्ची पाउडर डाल के उठा दूँ का? मोर छाती में बम तोड़ देतेस रे रोगहा, लेकिन ये भरे जवानी मोला विधवा बना के नहीं जाना रहिस रे। अरे माँ, ते बताएस नहीं, पापा नीचे में काबर सोए हे? नीचे में नहीं सोए रे कुकुर, वो मर गे हे, दिखाई नहीं देत हे? का पापा नहीं हे? पापा मर गे? पापा के डेथ हो गे? ऐसे का? का हो गे एला? बिना कुछ बोले, बिना कुछ एहे करे निकल गिस ऊपर। अपन बेटा के नाम पे जमीन जायदाद तक नहीं करिस हे। ये कैसे बाप हरे? कोदू रोगहा के साथ भट्टी में दारू पियत रहिस हे। अतना दारू पीस के पिछवाड़े ले उखुन के उल्टी होए लग गे। वहीच मेरन एखर काम खतम हो गे। का पिछवाड़े ले खून के उल्टी निकालिस हे मतलब ये हा? हाँ, मतलब टट्टी ले खूने खून के उल्टी करिस हे हा। अरे पापा, अतना का जल्दी रहिस, अभी ते जवान रहिस, अभी तो दो ठो शादी हो जातिस, ते काबर मरे होबे? ए रोगहा, दू ठो शादी करही, एक ठो शादी ल तो संभाल नहीं सकत हे। एक ही अच्छा नाटक करे हूँ मैं, दोनों मोर ऊपर अतना अत्याचार करे रहिस ना, का बताऊँ मैं। अब मजा चखाऊं दोनों झन। अरे, कुरिया ला नीचे में काबर सुलाए हो, ऊपर बेड में काबर नहीं सुलाए हो? अरे रोगहा कोदू, तोला दिखत नहीं हे, मोर आदमी ह मर गे, मोर डौका ह, हैं? कल भट्टी में अतना का दारू पियस कि ओकर पिछवाड़े ले टट्टी के बजाय खून निकलत। हाँ, यार, मर गे। आई, अभी तो एकर बहुत सारा लड़की मन फोन करे रहिस मोला। आ रात को मिले प्लान बना रहिस हे। का? ये मोर अलावा अउ लड़की मन से मिले ल जाहूं के प्लान बना रहिस हे रोगहा? अच्छा होइस मर गे ता, एला तो नरक में जाना रहिस रोगहा ला। वो सब ठीक है, लेकिन तोर वजह से मोर आदमी के हालत हो गे, मोर डौका आज मर गे हे, मैं भरे जवानी में विधवा हो गे हूँ तोर वजह से रोगहा, नहीं तो। मोर वजह से नहीं भौजी, तोर वजह से। वो दारू तोरे गम में पियत रहिस, ते ओला रोज अतना मारस कि वो परेशान हो जाए बेचारा, दर्द में दारू पियत रहा। काली जुआर तो ते हा ओकर कुला ला गरम चिमटा में दबाए रहे कि अउ मोला बतात रहिस तब पियत रहिस हे। ए रोगहा ला ना अउ मर जाना रहिस हे, अपन घर के बात ला सब ला बतात फिरत हे। लेकिन मोर दोस्त बहुत अच्छा रहिस हे, कोई लड़कीबाजी नहीं करत रहिस हे। का मतलब तोर दोस्त ह लड़कीबाजी नहीं करत रहिस? मतलब मोर आदमी बहुत अच्छा रहिस रे, कैसे मर गे मोर आदमी ह, मोर डौका ह, हे दाई। नहीं वो करत रहिस लड़कीबाजी, लेकिन का करबे, लड़की मन भाव नहीं देत रहिस हे कि के पियत रहिस हे। ए रोगहा ल तो फांसी दे देना चाहिए कुकुर ला, अपन डौकी ल छोड़ के सबके डौकी के ऊपर नजर लगा के पड़े रहिथे। ए मोर दोस्त बहुत अच्छा रहिस हे, कोकरो पैसा नहीं खात रहिस हे। का मतलब मोर पैसा ले लेके नहीं जात रहिस हे? ए दादा, मोर डौका, मोर डौका भरी जवानी में छोड़ के चल दिस, अतना अच्छा डौका मोला मिल नहीं सके। हावे कतना झन तभो ले एखर जैसे कोई नहीं है। मोर पैसा नहीं लेगत रहिस ना एहा। मोर दोस्त बोलत रहिस हे तिजोरी के पैसा लानत रहूं कहिके। अब काखर तिजोरी के तेला मैं नहीं जानों। वाह रे रोगहा, मोर तिजोरी के पैसा लेगत रहिस रे भड़वा, तोला शरम नहीं लगे? मरे के समय भी शांति से नहीं मरस तेहा। एक बार उठ जा, कुट कुट ले मारहूं। देवता गतर गे। देखा था, मोरे दोस्त होते हुए मोला मार खिलाए बर आ गे हे मोला। ठन दे साले, खुद बतात होबे। अब तोर वजह से होइस हे कोदू, आज ते दारू नहीं पिलातेस तब मोर डौका ए मेरन जिंदा होतिस। आज मैं ओला मारत पीटत रहितेंव, खुश रहितेंव। वाह रे रोगही गतर के, अभी भी मारे के बारे में सोचत हे, देखत हे डौकी ला। भौजी, तोर गलती हवे ना, ते मोर दोस्त ला अतना मारतेस, बेलना बेलना में, चिमटा चिमटा में ओकर कुला ल नहीं जलातेस, त ये नहीं होतिस। कुला ला ये में चिमटा में जलाए के बावजूद त पापा ल भेज के ओला उल्टा लटका दे रहिस। का करतिस मोर यार ह, मुंह के जगह अपन पिछवाड़े ले उल्टी करत रहिस हे। का मम्मी, ते भी पापा ल उल्टा लटका दे त तो पिछवाड़े ले उल्टी करहिच हे, टट्टी के जगह खून के उल्टी करिस हे, अउ का? चलो अब एला अर्थी में लेके जाओ। मैं थोड़ा सेल्फी वेल्फी डाल देथों, फोटो आज के पोस्ट। अरे डौकी, डौकी, डौका एती मरत हे, एती पोस्ट डालत हे, एखर जैसे डौकी दुनिया में नहीं देखे। मोर दोस्त के तो करम फूट गे, ऐसे डौकी पाके। हर चीज में पोस्ट करना हे ओला। अच्छा है मोर दोस्त निकल गे, नहीं तो अभी अउ मार खातिस बेचारा। हाँ, अरे तुहर दोस्ती अउ मोर डौकी के ज्ञान। कैसे लगिस मोर एक्टिंग मरे के? रोगहा निपोर के, नाटक करत रहेस, एक्टिंग करत रहेस, हैं? अब तो मैं तोला छोड़ों नहीं, तोर पूरा कारनामा तोर दोस्त बता डरे हे, अब तोला छोड़ों ही नहीं मैं। ते का मोला नहीं छोड़बे, अभी रुक जा, पुलिस वाले ल बुलात हूँ। मोला मारे के फिराक में रहे हो ना सब झन। अब मोर मरे पोस्ट डालत रहे। कैसे रे टूरा, जमीन जायदाद मोर नाम में नहीं करे कहत हस? रुक जा, अभी पुलिस के हवा खवात हूँ तुम्हाला थाना की, तब पता चलही। नहीं पापा, नहीं पापा, माफ कर दे मोला, मैं तो मजाक करत रही हूँ। मैं मजाक करत रही हूँ यार। मजाक करत रही हूँ जी, ते ज्यादा यही मत सोच, हैं? लेकिन मैं तो पुलिस वाले सही बुला ले हूँ। ये आजकल के जमाना में लेडीज मन ला मारथे, ओकर आदमी बोलथे नहीं।